से हाँ? आधी रात के समय में आवत हे। आवत हे। हाँ। देख तो इंदल। ओहो। जइसे स्वर्ग लोक से हाँ। मंच लोक ला अप्सरा आथे। आथे। अउ उतरथे। हाँ, हाँ। ओइसने ओकर रूप हर दिखत हे। कइसे? ये हमर मंच लोक के ये नो हे। कोन हे? ये स्वर्ग लोक के। अच्छा। गंधारी। हाँ, कइसे दिखत हे? गंधर्वा या ह कइसे दिखत हे? हाँ, हाँ। देख तो ओकर रूप रंग। रूप रंग। ओकर चेहरा बदन। बदन। साड़ी पहिने हे, साया पहिने हे, ब्लाउज पहिने हे। पहिने हे। मुड़ में एक ठे लोटा ल बोहे। बोहे। आधी रात के समय में आवत हे। रातो। हैं? एहर मई लोगन के जात हे, ए साड़ी नहीं पहिनी, साया नहीं पहिनी, ब्लाउज नहीं पहिनी, तो का लुअर ला पिंधही रे? वइसे नहीं होय। हैं? जितना भी औरत के जात हे, जात हे। जितना भी माता हे, हाँ, हाँ। ओमन के सिंगार हे। सिंगार हे। ये चीज के मैं बखान करत हूँ। बखान करत हूँ। देख तो कइसे दिखत हे। कइसे? पुन्नी के चंदा, रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। देख ना। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तो सुंदर। तो सुंदर। अइसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहें रे। मैं भी कभू नहीं देखे रहेंव जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कइसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़थे। ए! पागल होथस? का होथे? सुंदर में कीरा परथे? का होथे? सुंदर हर हीरा सही फरत हे। वो खीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। का? देवी। सैखा? सैखा देवी। तो देवी ले तो बोहक के बोलथे, किसे रेंगत रेंगत आथे रे। वो कलयुग में नारी मन देवी होथे। परगट होही। अगर ओकर सेवा करबे, परगट हो जाही। मैं सेवा करके, परगट करके वरदान पूछ्यों रे। का वरदान पूछबे? वो सरना धान में ब्लड किसे लगिस? ए! ओला नहीं जाने। चल जा। भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। अच्छा, अच्छा, ज्ञान के बात ला बताही। ओ, धान के नहीं जाने। ओला नहीं जाने। देवी तो हे। देवी हे इंदल। परगट होही। बिल्कुल जा सेवा कर। मैं सेवा करके परगट करत हों, तें करा रहे रे। रुगु, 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 रुगु। समरपुर के समलाई देवी, रुगु, रुगु, रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई वो, रुगु, रुगु, रुगु। अब बरपेला डीह ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, रुगु, रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नहीं मारबे वो, रुगु, रुगु, रुगु। ये चार जन सामने में दू ठन चूरी गिरा दे वो, रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, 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 रुगु। ए गांव में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लीमा के पूजा परही वो। रुगु, रुगु, रुगु। ते किसे कठरा दे हस रे? रुगु, रुगु, रुगु। छाती ते छाती दियों, बांह लेबे तो बांह दियों, जीभ लेबे तो जीभ दियों। कुछ पूजा मांगा सब मैं देने वाला तैयार हों देवी। रुगु, रुगु, रुगु। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी, साले मजिया करके दिमाग खराब हो गे। ओला देवी कहाथे। ओ देखाई तो देखाई सुनत नहीं हे। अच्छा। ओला देवी कहाथे। देखाई तो देखाई सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। इंदल। हैं? नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कइसे? अगर सुने रहतिस, तोला श्राप दे रहतिस। का दे रहतिस? श्राप। कीरा के मैं बिहने ले खोजत हों श्राप। खाने के पहले पौवा नहीं देवत हे का यार, कतक लागी रे, 50 में नहीं बने हे। श्राप दिही तो का होबे? मतवार। मतवार वाला श्राप न। कोन श्राप? अगर तोला श्राप दिही तो जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ये जल के राख कइसे रहिथे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछ नहीं चले। राख। राख। राख हे ना, हवा, हवा हे ना, राख। राख, राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख। काला कथे? देख, लइका भी होय नहीं हे, लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख भविष्यवाणी हे। लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, बिकोटा को रेंगे बर धई तो आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होगे तो बने खवा पिया के राख, 10 साल के होगे तो लड़ाई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के होगे तो बर बिहाव करके राख, 40 साल के होगे तो घर के सियान बना के राख, 60 साल के होगे तो गोटान लौठी धरा के राख, 80 साल के होगे तो गंवा के धुआं ले बचा के राख, जियो छूटे बर धई तो चिता ला बना के राख, चार खान में बोह के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे तो जर के होगे राख के राख। एला कथे राख। यस यार। हाँ। इंदल, बोल। ये कोन हे? अउ कहाँ ले आथे? अउ कहाँ जाथे? थोकन पूछ के आ, पता लगा के आ। पूछ के? पूछ के। हाँ, देख चक्कू दे। कइसे करबे? पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। पूछे बर नहीं कहत। पूछ के। पूछ के। पूछ के। पूछ के। पूछ के। जा, कहाँ ले आथे, कहाँ जाथे? बोला, पता लगा के आ। पूछ के, पूछ के, पूछ के। ए, नहीं सुना क्या वो? ऐ काये भैया, काये गा, काये? खटोली चालू, लइका मन बइठे नइ हव। तब तो पइसा धर के कूदही रे। ए वो। का होगे गा? ये भजन ते गात हे। हाँ। हमला बहुत अच्छा लगे, बहुत बढ़िया लगे। कोन गात हे रे, बड़ सुंदर गात हे, दौड़ के मैं आ गे। आ गे तो मैं सामने में ते आ गे, लेकिन तोला देखत हंव तो तोर रेंगना, बोलना, चाल चलन, पहनावट, ओढ़नावट, मोला अलग ढंग के लागत हे। ते हमर क्षेत्र के आदमी नो हस का? सही बोलत हस भइया, सही बोलत हस। कहाँ रहत हस? मोला पूछथस? हाँ? महीना। महीना, महीना में? कतिक ना होथे महीना? नहीं गा, वइसने बोलत हंव। हाँ? अब्बड़ दुरिहा रहत हंव। अब्बड़ दुरिहा? हाँ। तले कतक दुरिहा? रायपुर में। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती संबलपुर जात हंव। संबलपुर? हाँ। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हंव गा। काबर जात हस? मोर बहिनी घर। तोर बहिनी घर? हाँ। तोर सगे बहिनी हे? हाँ, एके महतारी के हन गा। एक महतारी के? हाँ। तो ते किसे रायपुर में रहिथस, वो किसे संबलपुर में रहिथे? नहीं गा, मैं रायपुर में खटत हंव अउ संबलपुर में। तोला रायपुर में खटत नहीं बनिस? कइसे आदमी हस ते? मैं तो बुटरू आदमी हूँ। नहीं तो जेकर किस्मत जेहरी होही तो खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अबे ला कोन बताही? हाँ? संबलपुर के मन ना हमर घर ला देखे बर आ रहिन। तोर घर ला देखे बर आ रहिन? हाँ। तोर बहिनी ला देखे बर नहीं आए के? एके मतलब हे नहीं। वो घर अउ बहिनी एके ठन। तब मोर बहिनी ला मन पसंद कर डारिन, हाँ। तो वहाँ दे दे। वो एक किस्मत हे। अइसे समझ। तो एको बार अउ गे रहे? नहीं गे हंव गा, पहली बार जात हंव। पहली बार जात हस? हाँ। तो इकरा कइसे उतर गे? नहीं गा, रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? मैं किसे कथंव, आज तक मैं पीला बस नहीं देखे हंव। रायपुर ले इकट्ठा निकलथे। ओ, बगरू तक सकला के इकट्ठा निकलथे। बीच में नहीं रुके गा, हाँ। सीधा वहीं जाके रुकथे ना। रुकथे। तो ये बस चढ़े नहीं पांव। हाँ। दूसरा बस में चढ़ गेंव, तो लान के मोला उतार दिस। यहाँ लान के उतार दिस। हाँ। अब किसे करबे? अब फेर एको ठा बस हे तो चढ़ के जाहूँ। दूसर बस में? हाँ। तो यहाँ ते तो गोटे बस लेनो। 12 बजिया गोटे थिला तो गोला नो काहे ते जीबू? 2 बजिया गोटे ओछे, 2 बजिया ते जीबू, 2 घंटा लेट हो जाए, 2 घंटा बहुत बात पड़ बता पड़े जीबू, गोटे बस लेनो गोला नो। ए भइया, अभी तो बने गोठियात रहे, काय कोड़ो बोड़ो गोठियात हस? कोड़ो बोड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानस? नहीं जानों गा। ले, यही संबलपुर जाथे, भटक के नहीं मर जाही। ए वो, ते माई लोगन के जात हस, ते ओड़िया भाषा नहीं जानत, फिर जा, जा। ते संबलपुर जा नहीं सकस, जा, फिर जा, जा। आजकल अगर ते छोटे छोटे लइका ल बस में चढ़ा देबे ना, तो सारा संसार घूम के जाही। कोन घूम के आही? लइका मन। लइका घूम के आही कि बस वाला घुमा के आही? हाँ, तो मैं पैदल जाहूँ, बस में तो जाहूँ गा। बस में जाबे? हाँ। तो रात को ते बस में जाबे, तो स्टेशन में उतरबे, तो का स्टेशन में तोर बहिनी टिकट काटथे? वो कइसे टिकट काटथे? तो किसे जाबे तोर बहिनी घर? त बस ले उतरहूँ त नहीं पूछने। कोन ला पूछबे? त मोला संबलपुर में आदमी नहीं मिले। आदमी तो कचरा हे। हाँ, मोला पूछूं। पूछबे? हाँ। ठीक हे, मैं तोला उदाहरण देत हूँ। ते बस बैठ के संबलपुर के स्टेशन में आ गे। ये संबलपुर के स्टेशन हे, वो स्टेशन में एक झन ओड़िया बोलत हूँ, पूछ। नहीं जाने बोलत हस। पूछ। ए भइया। ଏ ରସବତୀ ବିଳାସ। ଭଇଆ। ମୋତେ ଧରେଇ ନେଲା ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ବିଳାସ। ए गा। କମରିଆ ତଲେ ବଳିଆ ଝୁରି ଖୋଲବଲାନ, ଖୋଲବଲାନ। ଏ କେ କଟ କଟ ଯାଉଛି ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼। ए भइया। ଏ ନାରୀ ଦେ, ନାରୀ ଦେ, ମୁଁ। ए, ए, कोन कहलू? ମତେ कोन कहलू? ए गा, छत्तीसगढ़ी बोल लगा। अइसने तो होही। अच्छा, मोर बात तोला नहीं समझे। भइया, भइया कहत कहत बेर उठ जाही, बेर उठ के बेर मुड़ जाही, बेर मुड़ के पहा जाही, काला भइया कथे नहीं जाने। ते कोन ला पूछबे, किसे जाबे तोर बहिनी घर? सही बात बोलत हस गा। ते कहे फिर जा, जा। नहीं गा, देख ना, अतका दुरिहा खर्चा करके आ गे हूँ, अब कइसे वापस चल देहूँ? ते तोला जाना छे? जाहूँ भइया। जाबे? हाँ। देख, एती आ। मैं छत्तीसगढ़ अउ उड़ीसा के बॉर्डर में रहथों। हाँ। मैं ओड़िया ला भी थोड़ थोड़ जानथों, छत्तीसगढ़ी ला जानथों, हिंदी ला जानथों, सब भाषा ला जानथों। अउ ते जइहो कबे तो तोला आए जाए के पुरता भाषा सिखा देहूँ बनही। बता दे भइया, बता दे तो धरम रही। ए, मैं तो धार्मिक आदमी हूँ। मोर जैसे आदमी ते कहाँ पाबे? सही बात हे भइया, आजकल के दुनिया में ना तोर जैसे आदमी बहुत कम मिलथे। मोर जैसे ते कहाँ पाबे वो? दे ना। ते इहाँ ले बस बैठ के जाबे। हाँ। स्टेशन में उतरबे। हाँ। अउ मोर जैसे आदमी भेंटबे तेला का कबे? का कहूँ? ए मुनुस कबे। का? ए मुनुस कबे। त रातू, मुनुस माने का होथे गा? भइया। अच्छा। हाँ, ते जाने रहे? नहीं जाने रहूँ गा। जानदार हूँ, अतका नहीं जानूँ। जानदार बे? हाँ। हाँ, तो कह। ए मुनुस। काय हला बे महाजी? ए गा, मैं तोला मुनुस कथंव, त ते मोला काय कथस? महाजी। महाजी? हाँ। एकर मतलब का होथे? बहिनी। अच्छा। हाँ, ते जाने रहे। ते अच्छा आदमी हस मुनुस। मोर सही आदमी कहाँ पाबे महाजी? सही बात हे मुनुस। आदमी नहीं रहते, भटक जाते महाजी। मोर बहिनी का जाने सकते। मोर बहिनी का जाने नहीं सकते। सही बात हे। ए मुनुस, एक ठो मोर छोटे से काम कर दे। छोटे नहीं, बड़े बड़े काम कर दूँ, बता महाजी। देख ना, बिहने ले इतना बड़ भूख लगत हे। भूख लगत हे, होटल खाबे जा। कति? वो भजिया बैठ जाबे, खाबे जा। त मैं नाश्ता करके आत हँव। बस आही ना, हाँ। त रोकबे। हाँ, 2 बजे आही महाजी। 2 बजे? हाँ, 2 बजे। चल ठीक हे, आत हँव। जल्दी आबे महाजी। हाँ। हाँ। मुनुस। ओए! तोरो बर लानहूँ। अब तोर माने? चल ठीक हे, 20 के लानहूँ। ए, किसे आनबे? 20 के। ए, 20 के नहीं आनबे, गुल्ला गुल्ला आनबे। तरुआ में लटकही। 20 रुपया के। वो रुपया 20 के? हाँ। हाँ, जा महाजी, जा। मुनुस। ओए! देख, भागबे मत भाई। तोला छोड़ के कहाँ भागहूँ रे महाजी? जा महाजी, जल्दी आबे, जा, जा। ओ दे, जा महाजी। आबे महाजी, जा। वाह रे चालू। हाँ, ते खटारा हम पड़े ना। तोला पूछ के आबे केहे रहेंव। पूछा तो रहेगा। काला पूछत रहे आधा घंटा ले? कहाँ के रहने वाली जानत हस? कहाँ के? छत्तीसगढ़ रायपुर राजधानी। अउ कहाँ जात हे? उड़ीसा संबलपुर। अच्छा। अउ उड़िया भाषा जानत नहीं हे। मैं कहिथों, मई लोगन के जात हस, उड़िया भाषा नहीं जानत, फिर जा, जा के। ठीक हे। नहीं भैया, मोर बहिनी रथे, एक दिन में 10 बार फोन करथे, "आ दीदी, आ दीदी," कहिथे, मोला जाना चाही, तो आज जाके पुरता भाषा सिखा देत रहे। का भाषा? उड़िया भाषा। उड़िया भाषा सिखात रही कि मौका का फायदा उठात रही? कैसे मौका का फायदा? मैं सब ला सुने हूँ बाबू। काला भौजी? ए? काला सुने? अगर छत्तीसगढ़ के रहने वाली हो तो बन गे। बन गे। अगर उड़ीसा प्रांत के होय रहतिस ना, हाँ। सीधा चप्पल उतार के तोर गाले गाल ला ऐती पैती, ऐती पैती ठोके रहतेंव। काबर? उड़ीसा में, हाँ। मुनुस माने का होथे? मुनुस माने का होथे? का होथे? ते नहीं जानत हे? मैं तो जानत हूँ। अब काबर पूछत हे? जानत हे, पूछत हे। ए, हैं? अपन के घर वाला उड़ीसा मुनुस कथे। तो तोला का लागत हे जी? ओला खराब लागत हे। खराब लागत हे, उछार डार जा। मैं ओला बताहूँ। ए, कोन ला बताबे? ओही ला। काबर बताबे? नहीं बताहूँ। हाँ, नहीं बताते, हिचका में मरत हे। ले मैं हिचका, मन माने वाला मुनुस कहाथे, ओला माहजी डौकी बनाथे। वाह रे, मौका का फायदा उठाने वाला। हाँ। अभी देखत रह, बतात हूँ। का बता? जा ना, बता दे, जा। देखत रह ना, बतात हूँ। ओला मैं सिखो तानी हो रे। अरे, अभी बतात हूँ। जा, बता दे, जा। तोर हालत बेंट कर दी। वो बता दे ना, जा। हाँ, हिचका में मरत हे। जा, बता दे, जा। का करही, जा। कई बिचारी नहीं सुनस का वो? आई काय मुनुस, काय गा? हाँ, देखे? बता दे, अउ नहीं छोड़े वाला। ते कैसे मोला मुनुस कथस ओ? मैं मोर घरवाली के मुनुस हूँ, तोर कैसे मुनुस हूँ? अहू बेचारा नहीं जाने कस लगथे। कौन मैं? हाँ? अरे, मैं उड़ीसा के रहने वाला हूँ, मैं कैसे नहीं जानूँ? ते नहीं समझत हस। मैं नहीं समझत हूँ। हाँ। मैं कैसे नहीं समझत हूँ? मुनुस माने का होथे जानथस? हाँ। का होथे? मुनुस माने भैया होथे। भैया नहीं होय पगली, उड़ीसा में अपन के घर वाला ला मुनुस कथे वो। काय कथा रोगहा गड़ौना भड़वा नहीं तो, तोला शरम लगथे? हैं? वो बेचारा भाषा ला बताए हे, ओकरे सहारा ले ओकर बहिनी घर जाहूँ कहत हूँ, त काबर तोर छाती फाटत हे रोगहा नहीं तो। बता दे, बता ना रे। बता दे। सही बात हे। ये जमाना, ये झूठ के जमाना हे, सच के जमाना नो हे। जेन करथे धरम, जेन करथे धरम, ओकर फाटथे करम। सही बात ला कहत हूँ, तो कॉलर पकड़ के धक्का मार के निकालत हे, अउ उल्टा सीधा जोतत हे तेला, हाँ कहत हे। बता दे। हाँ वो। का हो गे? मोर बात ला तोला विश्वास नहीं हे। कैसे विश्वास करूँ? ये हमर बरपेला डीह गाँव, खैर छत्तीसगढ़ हे, लेकिन उड़िया सब समझथे, उड़िया जानथे। ते कोई आदमी ले पूछ ले, मुनुस माने का होथे तेला। अच्छा, दूसर ला पूछे जा? हाँ। चल फिर जाबो। देखत रहा। खैर जा, संसार ला ले जा रे। हाँ। जा ले जा, जा। जा ले जा। ओकर से नहीं बनता, कते डहर ले जा, जा। ले जा। ओ हमर पटेल, बिरसी पानी वाला पटेल झुमका मास्टर, ओला पहले पूछ, मुनुस माने का होथे तेला। हाँ। ए गा ए मुनुस। कैसे ते पगली हस का हो? ते कैसे मोला पगली बोलथा गा? त ते कैसे मोला मुनुस बोलत हस? अच्छा ये बता, तोला ओड़िया आथे ना? अरे पगली, मैं ओडिशा के आदमी, ओड़िया का बने? मुनुस माने का होथे गा? मुनुस माने अपन के घर वाला। अहू रोगहा रे, एकरे संगवारी कस लगथे। कस रे भड़वा, तोला कुछु काम धंधा हवे नहीं, हैं? मैं ओड़िया भाषा नहीं जानंव त मौका के फायदा उठा रोगहा नहीं तो। ये किसे डौकी हे रे? ए, तुमला डौकी की मत बता, बता तो भड़वा। ए, भड़वा उड़वा झटका, जा रे, तोर जबान संभाल के बात कर। मैं लोगन के जात हंव के सिर बेचे गया बगा। ते तोर जुबान संभाल के बात कर, कैसे मोला कान से बोलत हस? अरे तोला का मैं बोला? तब मैं नहीं जाने पूछ डारे, का गलती कर डारे? वो मेरे साथ साथ बोलते नहीं। तब मैं कौन सा तोला मैं गलत कहे हूँ? गलत कहे हूँ। ते पूछा अगर उत्तर दे हूँ मैं। चलो दी लमगोड़वा नहीं तू। चुप रे, भेदर्री। ए। हाँ, बता दे, बता दे। चुपचाप जा यहाँ से, नहीं तो कहाँ के डौकी से उठा के फेंके तो घर में गिरबे। का समझता तेरे? ले तो फेंक के बता, तोरो हिम्मत देख तो। कहाँ के? एला देख तो मुंह कान के ठीक नहीं हे, तो रोगहा। तोर मुंह बड़ सुघर के हे। हाँ, कैसे चुचरिया माँ से दिखत रोगहा नहीं तो। अब ते हाँ। मैं कैसे तो लगाया कर बढ़ी। अरे तो टिकली फुंदरी ला फेंक दे। तोला मैसा तो मैसा कुकुर नहीं सूंघे ने। हाँ। बड़ सुघर के दिखत हे, बागी लागत हे। ये भड़वा ह लोफर आदमी हे गा। हाँ, मैं लोफर हूँ, जा। यहाँ जतकी छोकरा पिला मन बैठे, सब ला डौका कबे, जा। ए! ए, बात नहीं कर, तोर मैं बता देता हूँ। ये हर तोर संगवारी, तेकर सेती ला पूछे ला बोलत हे। हाँ, ये दोनों मिले जुले सरकार हे। अच्छा, ओ मोर संगवारी हे। हाँ। कोई दूसरा आदमी ले पूछ ले, मनुष्य मन कहा थे तेला। चला, मोर मन के पूछूं। ए, ले जा, तन दुनिया ले देखत जा। रह। ए गा, ए भैया। काय हो? भैया। हो। तोला उड़िया आथे का? आथे ना हो। सच में? हो। विश्वास नहीं लगत हे मोला। आथे हो सही में। त ले बता तू। काला? मनुष्य माने का होथे? मनुष्य याने अपन के घर वाला। अउ महजी माने? महजी याने अपन के घर वाली। हे भगवान, भैया, मोला माफ कर दे गा, सबो झन थोड़े ना झूठ बोलही। अउ तीन तीन झन ला कतक संभालही? ठीक हे, मैं तोला माफ कर दूं, लेकिन ओकर कालर ला पकड़ के सीधा दू थापड़ लगा। कालर ला पकड़े बोलत हव? हाँ। देखबे कैसे करहूं। ए भैया, चल ना जाबो, पर भीषण में डरवा डारे हो। डरवा डारे? हाँ। अगर छुही ना, तो सीधा कबे, "No, don't touch me." सीधा इंग्लिश में बोलबे, साइलेंस हो जाही। जा, दबा, मैं जगह खड़े हूँ। देखत हस, कुछु नहीं जाने का, चुप्पे चाप खड़े हो। ए मुनुस। भाई के रहन दे के। मुनुस। ए महजी। कौन तोर महजी, रोगहा नहीं तो? मैं तो डौकी हूँ। ए, तोला का होगे वो? ओला का होगे करत हे? ए, तो पगली हो गई का? नहीं, तब तीन बार मैं डौकी बोला सकते। ए, तो पगली हो गई। ते पगला होगे हस। कैसे? मुनुस माने का होथे? का होथे? मुनुस माने अपन के घर वाला होथे। बोला कथे वो? ए भैया तो बोलत हे। ए, का जाने मुरुख आदमी। हाँ। अच्छा, मैं मुरुख हूँ? सफा मुरुख आदमी। ते कतका पढ़े हस? ए, मैं कतका बड़ा मालूम हे? कतका पढ़े हस? ए, मैं पढ़ के ओ में। कौन स्कूल में? तोर कुरिया के। वहाँ के मास्टर कौन रहिस? तोर डोकरी दाई। ए! मुनुस माने अपन के घर वाला होथे ओडिशा में। का होथे? अपन के घर वाला ओडिशा में मुनुस कथे। मुनुस काला कथे, मैं तोला बतात हूँ, चल। काला कथे? हैं? देख, कोनो गाँव में इसने नाचा होथे, वो दिन दई मन का करथे, आज नाचा देखबो कहिके संकले रांध कूट के परवार ला खवा देथे। त छोकरा पिला मन कुल्ला पकात गली में निकल जाही, अउ कतिक ले नाचा होथे, तिक ले जाके रद रद ले बैठ देथे। अउ दई माई मन खवा पिया दी, बटकी लोटा धो मांज के, ताला कुची हेंच के, बोरा धर के, सर के दे पाछू धीरे धीरे जाथे। तो हमन दोनों ओड़ियाई ना। दोनों झन? ओड़ियाई। हाँ। ते मोर नतिन बन जा, अउ मैं तोर बूढ़ी माँ। ते मोर बूढ़ी माँ? हाँ, अउ तू मोर नातेन। मुई तोर नातेन? नातेन। कहाँ जाबो? इसे गोहमत देखे जी मा चाल। गोहमत देखी? हाँ। केन के? बरपेला डी? बरपेला डी जी मा चाल। केन गान गोहमत होचे गो? जेवरा गोहमत होचे, मा चाल देखी। चाल गा बूढ़ी माँ। अउ पटी गुटा धर। पटी? पटी गुटा धर, बसवा लागी। इटा गामछाटे करियाटे धरीछे। धरीछु। हय। ठीक है। तो सवाल लागी हय। हाँ, चाल। चाल गा बूढ़ी माँ। एके पटो पटो जाउछे गड़ी गो सगड़ गड़ी। एधन नाई से नाई से मुँह के मुड़ी गो सगड़ गड़ी। बहाल मुनि से दसी बिहाना, बहाल मुनि से दसी बिहाना, उछली जीवा के द्वार भारी गो सगड़ गड़ी। एके पटो पटो जाउछे गड़ी गो सगड़ गड़ी। कजली, कजली, आँखी ने तोर कजर कारो। के लोक बस छो। हाँ, बोल जाके देख रे। ए माँ, केन आड़ के बस मा? बोल जाके देख। ए बूढ़ी माँ। बहुत बार लगे। इन आड़ के बस मा के? केन आड़? इनो गो। केनो? ई तोरा पटिया ई कोने गो? इनो ने बसु चाल। काय हला जी? इनो ने बसु। काय हला जी इनो नी बसु? इनो ने बसु रे। काय हला जी इनो नी बसु गो? इनो ने बसु रे, ई पाक मुनुस माने ओछोन। त मुनुस माने डौका है त डोकरी कहिस होही, इकरा नी बैठा दे, मोर डौका मने कहिस। हैं? सही बात। तो कैसे मुनुस माने डौका है कहा? मुनुस माने डौका नो है। लेकिन महजी माने तो उड़ीसा में डौकी होथे। महजी माने डौकी होथे। महजी माने डौकी होथे। डौकी। हाँ, तो मैं काय कहे? का कहे? माँ याने माँ, अउ माँ के बेटे ला उड़िया में का कथे? झी। झी। तो मैं काय कहे, माँ झी? तो मोर माँ के झी मोर बहिनी नहीं होय। ओह! माँ झी। सही तो कहाथे वो। सही बात है का, सही बात। तोला गलत कहाथों महजी? चलो दे महजी का। ए, माँ के झी वो। हाँ, तो इसे बोल ना। माँ के झी कहाथों महजी। हाँ। माँ के झी। ए वो, तैं तो रास्ता में सीधा निकल, एकर सुधा पूरे नहीं सकस। सही बात है का? दगा, दगा।